हेले झियो हेटी ओली के होछ बा अयस लक्षण हेता पतिला बळ सिंदूर नाउथ है के शांति ओ हमरा ताको देखिछ की हेलो झियो हां बाबंगर द्वादश दिवस अंत्येष्टि क्रिया उपलक्षे भारत नाटक परिवेषण होउछि एठी केते बाबू भाई बने बसी नाटक देखुछंदी आ भीतर तोर कोडा के जानि तार पगण खुले करी कह तार पगण हां छी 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 कोन लागले झियो शांति तार पगण कहिले ना हम माई पगण को भारी लाज काई करछिलो झियो बाड़ी के किछि सुंदर नै है सुंदर रु चापूलो छ एडा खना मल्ले गिरे पुआ नाही सुंदर रु चापबू चापी दे सोळा केते करछु देखेबे कोन करछु रे काम आज्ञा तू कोन काम करछु रे बो कोन कहबी आज्ञा सकाळे उठिला तो कने चमड़ा ऊपर हाथ पकोउची आज्ञा अरे चमड़ा माने को चमड़ा ऊपर हाथ पकोउची रे गाई चमड़ा छेली चमड़ा आज्ञा मांस जाको कोरी कोरी काडुची आज्ञा चमड़ा जंत्र ढोलो ढोलिकी टिकिरा जाकी सेटु डुबी तबला नागरा सब जंत्रपाती तयारी करूची आज्ञा अच्छा खरा बेले आज्ञा बाउंस पाती काडी गिरी कुल्ला कुंडी टोकेई जाली जालेना छाछुणी सब बुणुची आज्ञा संध्या रे संजळ हेले नाटी पकोउची आज्ञा कहीं आज्ञा आइंस पानी टिके न हले मोर मुठे जाउनी आज्ञा कोंडा पेटू को भात आज्ञा अच्छा तेन गोरी संध्या ले जागी हरे दिन आज्ञा सीजन व्यापार हेले करछि आज्ञा सीजन व्यापार कोन करछु देखो आज्ञा आश्विन मास हेले चांगु धरी दांडरे टिया हेले 1000 टका आज्ञा कुंभ काडुछि आज्ञा ओ कोठी शाला यात्रा पई तो जाउछु कुंभ काडुछि चैत मास जाको ढोल बजिया को जाउछि आज्ञा धननाच रे आज्ञा मंगलवार पाळी पड़जियो बेले याडे बाल कुमारी हो कि तरा तारिणी हो छेद पकेया को जाउछि आज्ञा बेसी किछि दउन दि आज्ञा प्रफुल्लर तोर मिसिगिर जियार त हां आज्ञा बाल कुमारटी प्रफुल्लर मोर जाइतलु जे बे याडे तरा तारिणी जाउछु आज्ञा से 970 टका मागिले कुआडे जिबी आज्ञा आज्ञा बे नै कि आज्ञा छेद पकेले आज्ञा टंका 500 मुंडोडा पुट्टाडा छालडा गोड़ चाटा एतिकी आज्ञा दउछति आज्ञा आ तते न 10 किलो मांस देबे गरे ना आज्ञा फड़िया दीटा देइतिले आज्ञा फड़िया दीटा भलो आज्ञा हेले झियो आज्ञा आउरी आज्ञा खरा दिनिया काम करछि आंब तोटा बालिया तोटा नौका आंब तोटा सब जगुछि आज्ञा देखो आज्ञा नडिया गछ तोलिगिरी नडिया पड़ो तोलुछि कुआरे ढाळ माटिया पड़ी गले बुडीगिरी काळुछि बाहर करछु आ केतियो कोले आरो मन भांगियो आज्ञा हेले झियो हां सेते ते गुडी काम करछ सुंदर कोन खाव तार पगण खोली करी कहिबी कहि जा कहिबी ना हां केंदु काठी भरी गराटी केंदु काठी भरी गराटी जनी रज भरी गराटी अच्छा अच्छा उच्च बिल्ले ताळ गछ रथा खदिर गछ रोळी आनजे शांति मुंडोडा तार हंडा भलिया आखि कान दीटा कुल्ला भलिया आखि गिना दाटिया भलिया नाको नंगला कांटी अत दिभडा शांति एटिकी लंबा सबळ भलिया ए मूर्ख पिला को मना करथिले मत गुडा का पेन हेले मत पीलु एडे बांती करछु रे बांती कोन ने आज्ञा कोन करछु झिकिरी काडुछि माने कोनडा काडछु जीवा जीवडा झिकिरी गाडी बेरे हां काडवेलियो केती काडी जानजो ना केडा उडा जीव गाडी रे काडवेलियो तळे घोसिला पंजे काडीबे तोर एडे जीव रे अंटारे गुडे की रखिछि आज्ञा थाउ रे बाबा थाउ एबा बाहर करना हां असुना आसरे बाहर कर ओ नल दन्नाटो टाइम रे वर्ष काड दिले आज्ञा चलो ओला से कोन टिके निशा पानी व्यवहार करछि काई पचड़ जे शांति दिन रात 24 घंटा खाली भीतर मार के खाउ कोन हां दो बतले सेटा लगै गिरी कहि भाईना बेळ बुलिया टिके न मारले को भल लागुछि बोतलला न डलले भल लागुनी एधिया हां तो जेमिति गाल को कहिल न हां हां सेमिति गाल को जणी गोटे बोतल ले धरिछि एठी आसिला बिजी हला इमा कुआडे गल्ला ए पड़े जाई टिके देखि जा एपटे जीबी जा खोजी जीबी जे शांति एते भिड़ रे मु चिन्हि पारिबे कि तांको तो देखो तो जानि पारिबो न जे एमा मोडा रे कोन मोर भड़ा को धरि गेल छै क्या ए अल्लारी गडे रे तते घइता भड़ा को मिलछि मते मिल छले तू हेले चेष्टा कर हां तू एधिया हां हां तो विभावर केते वर्ष हला बेसी नाही 15 वर्ष हला शांति 15 वर्ष हला विभालन तो स्वामीटा को जानि पानु बिंदिया से बाड़ी खाइ के पे घरे रहउछि की ओ त से तो तेन दिन काम करती रहइबो केते किंतु गोटे थर देखि जो हां हां को दिन से दिन बोले को दिन मते लाज लाज ए चौटी राती दिन है रह माइलाडा केनि पचारच मास्टर को दिन केतोळ को राती रे तो देखि छु आ से पकटी के मने पके गया मने पके जीबी शांति
चारिपटे खोजी खोजी जाउची जदि मो घइता एठी आसिला ताको तमे भाकुडा खुंटी रे बांधी की रखी निश्चय एठी बांधी की रखिबी हैला हां देखिले गेले झियो पाई गली पाइलु ना जन्म गलु नहीं है मो स्वामी को मो पाई गली देखे उठे की धरिया ताको धरिया एठी धरिया आसो का घरे देखिए माधोळ हो ना जे तमे आगे रागी बोल के नाइले जे ताके नते हां ताके गई हाय के शांति हाय हाय का घरे निकली झगड़ा कोन पते कहि देला ले तमा छी रागी ग्रेड बस गयो सुनो माइग्रेन राते बुझोती बुझना कोन भाई मैं राग करे का राग करे थंदी हले रागी जाई नदिलो रागु छंदी आंके रागु चंगे आंके के कहलो तो होई देबरलो आंके मो भइता नहीं आ कहलो आंके मो भइता रे तळटा
ତାକୁ ସାନ ଭାଇ ହଁ ତମେ ଜାଣିଛ ନା ଶାନ୍ତି କଣ ଆଙ୍କର ମୋର ଲଭ୍ ଚାଲିଥିଲା କୋଉଠି ଏ କଲେଜ ହେଲେ ଯେ ତାଙ୍କୁ ଭିତରୁ ଡାକି ଧରିଆ ଆগে ଲୋକ ତ ଦେଖିବେ ତାଙ୍କେ ଆସିଥାନ୍ତେ ଯେ ତାଙ୍କର ପୁରା ଉଠୁନି ଗୋଡ଼ ଡାକେ ଆସିବେ ଗୋଟେ କାମ କର ଟିକେ ଘଷା ଘଷି ମଜାମଜି କରି ଟିକେ ଉଠେଇ ଦଉନୁ ଉଠିକି ଘଷା ମଜା କରି ଉଠେଇକି ଧରିଆ ଘଷା କରିଦେବି ଡାକେ ଆସିବେ ଡାକେ ତୁମର ଜୀବନ ଧନ ତୁମର ମିଠା ସପନା ତୁମର ମିଠା ସପନା ସପନା ଖୋଜେ ତାକୁ ଯେମିତି ମୋ ଖୋଜେ ତୁମକୁ ଯେମିତି ମୁଁ ଖୋଜେ ତୁମକୁ ହଜିଗଲେ ଖୋଜି ଦେବି ଭାଙ୍ଗିଗଲେ ଗଢ଼ି ଦେବି କଳା କଜଳ ପରିକା ତୁମ ଆଖିରେ ମୁଁ ଥିବି ତୁମ ସାଥେ ବନ୍ଧା ମୋର ଏଇ ଜୀବନ ତୁମର ଜୀବନ ଧନ ତୁମର ମିଠା ସପନା ତୁମର ମିଠା ସପନା ହଜିଗଲେ ଖୋଜି ଦେବି ଭାଙ୍ଗିଗଲେ ଗଢ଼ି ଦେବି କଳା କଜଳ ପରିକା ତୁମ ଆଖିରେ ମୁଁ ଥିବି ତୁମ ସାଥେ ବନ୍ଧା ମୋର ଏଇ ଜୀବନ ତୁମର ଜୀବନ ଧନ ତୁମର ମିଠା ସପନା ତୁମର ମିଠା ସପନା ତମେ ଜାଣିଛ ନା ଆଙ୍କର ମୋର ଲଭ୍ ଚାଲିଥିଲା ତୁ କହୁଥିଲୁ ଯେ ମୋ ଭାଗ୍ୟ ବଡ଼ ଖରାପ କଣ ହେଲା କି ମୁଁ ଆଙ୍କୁ ହେବା କଥା ଆଙ୍କ ବଡ଼ ଭାଇକୁ ହେଇଗଲି ଭଲ ହେଲା ଭଲ କଣ ହବ ହେ ମୁଁ ଯେତେବେଳେ ଆଙ୍କ ବଡ଼ ଭାଇକୁ ବାହାରିଲି ଆଙ୍କ ବଡ଼ ମନ ଦୁଃଖ କଲେ ହେ ମନ ଦୁଃଖ କଲେ ହଁ ଆଉ ଦୁଃଖ କରିବେନି ହେଲେ ଝିଅ ତାଙ୍କେ ଯେତେବେଳେ ପିଲାଳୁ ତାଙ୍କେ ଯେତେବେଳେ ତତେ ଭଲ ପାଉଥିଲେ ଆଉ ତୁ ଯଦି ତାଙ୍କୁ ବାହାରୁ ନେଲେ ତତେ ଦୁଃଖ କରିବେନି ଆମ ଶାଶୁ କଣ କହିଲେ ଜାଣିଛ ନା କଣ କହିଲେ ବୋଉ ମତେ ଦେ ମୁଁ ହେଲେ କରିବି କଣଟା କରିବେ ପ୍ରେମ କରିବି କହିଲେ ହେ ତାଙ୍କେ କହିଲେ ତ ଶାଶୁ କଣ କହିଲେ ମୋ ଶାଶୁ ଚକଲେଟ ଖିଆ ବୟସ ଯାଏନି ପ୍ରେମ କୋଠୁ ଶିଖିଲୁ ତାର ଚକଲେଟ ଖିଆ ବୟସ ଯାଏନି ପ୍ରେମ କୋଠୁ ଶିଖିଲୁ ପାଠ ପଢା ଛାଡ଼ି ମୋ ଉପରେ ତୁ ବଢି ପାଠ ପଢା ଛାଡ଼ି ମୋ ଉପରେ ତୁ ବଢି କହୁଛୁ ରେ ଇଲୋ ଇଲୋ ପ୍ରେମ କୋଠୁ ଶିଖିଲୁ ତାର ଚକଲେଟ ଖିଆ ବୟସ ଯାଏନି ପ୍ରେମ କୋଠୁ ଶିଖିଲୁ ନାଇଁ ରେ ନାଇଁ ଗୋଡ ହାତ ଉଠି ଥାନ୍ତା ଯେ ତାକୁ କଥାଟା ବିଚାର କରିଦଉଛି। ନାଇଁ ସେ ତମେ ଆସିଲା ବେଳକୁ
ମାଛ ମାରିନଥିଲ ସବୁ ଢଣ୍ଡାଣ ଆକା ହଉଛି ଆଉ ତମ ବାଡେଇ ପିଟି ହଉଛି ଲୁଙ୍ଗି ଯାକ ଆଉ ଏ ଯୋଉ ବୁଢୀ ଖଟିଲା ଅଛନ୍ତି ନା ଅଛନ୍ତି ତେଣୁକରି ତାଙ୍କେ ଟିକେ ମୌନ ହେଇକି ଅଛନ୍ତି ଜାଣିଲ ଝିଅ ହାଇ କେ ସାନ୍ଦି ତମର ବିଶ୍ୱାସ ହଉନି ନା ମତେ ଭଲ ପାଉଛନ୍ତି ନା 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 ଏବେ ବିଶ୍ୱାସ ହଉଛି ହେଲେ କେମିତି ଜାଣିଲ ଝିଅ ତାଙ୍କେ ତ କାହିଁ କିଛି କହୁନାହାନ୍ତି କିଛି କହୁନାହାନ୍ତି ତମେ ଏମିତି ମୌନ ମୁହାଳିଆ ରହିଲେ କିଏ କଣ ତାଙ୍କେ ଯଦି କହିବେ ତତେ କିନି ଭଲ ପାଉଥିଲେ କହିଲେ ସିନା ମୁଁ ଜାଣିବି ଆଉ ଜାଣିବ ନା ହଁ କାଇଁ କୁହନ୍ତି ଆଇ ଲଭ ୟୁ ଦେଖିଲୁ ମୋର ବିଶ୍ୱାସ ହବନି କାହାର ହେଲେ ବିଶ୍ୱାସ ହବନି ତମର ବିଶ୍ୱାସ ହଉଛି କାର ନାଇଁ ଲୋ ନହେଲେ ଓଡ଼ିଆରେ କହିଦିଅନ୍ତୁ ତାଙ୍କୁ ଇଂଲିଶ ଜଣା ପଡ଼ିବନି ତ ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଏ ନାଇଁ ନହେଲେ ମୁଁ ଛାଡ଼ି ମୁଁ କହିଦିଅ ମୁଁ ଛାଡ଼ି ହେ ବାପା କହି ଦଉନ ହେ କାଣେ ଲାଜ କରୁଛ ହେ ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଏ ଦେଖିଲା ହେଲା ବିଶ୍ୱାସ ହେଲା ଏ ଝିଅ ତୁ କହିକି ତାଙ୍କ ମା କୋଉଠି ବଇତେ ତାଙ୍କେ ପଚାରେ ତାଙ୍କୁ ଆଗେ ବାପା ବାପା ଏ ବାପା ମା ଅଛନ୍ତି ଆଉ ତତେ କିଛି କହିବେନି ଲୋ ଝିଅ ଏବେ ଦିଅର ଲାଗୁଥିଲୁ ବାପା ଲାଗୁଛୁ ଏବେ ନାଇଁ ଷ୍ଟେଜ ଭିତରକୁ ଆଇଲେ ଦିଅର ଷ୍ଟେଜ ବାହାରକୁ ଗଲେ ବାପା ସାଙ୍ଗେ ମୋ ଦିଅର କଥା ତ ଘରକୁ ଗଲେ ବୁଝିବି ଏ ଖଇତା ବାଡି ଖେଳ କୁଆଡେ ଗଲା ଦେଖୁଛୁ ମୋର ତୋତେ ମିଳିଗଲା ବୋଲି ବୁଢ଼ାର ସୁଖ ମତେ ଜମା ଭୁଲିବୁନି ଆଲୋ ମାଣିକ ତୋତେ ମିଳିଗଲା ବୋଲି ବୁଢ଼ାର ସୁଖ ମତେ ଜମା ଭୁଲିବୁନି ଆଲୋ ମାଣିକ ମୋ ପାଇଁ ସବୁ ରାତି ଉଆସ ହଉ ତୋ ପାଇଁ ସବୁ ରାତି ଜାନିନି ଥାଉ ଜୀବନ ଯାକ ତୋତେ ମିଳିଗଲା ବୋଲି ବୁଢ଼ାର ସୁଖ ମତେ ଜମା ଭୁଲିବୁନି ଆଲୋ ମାଣିକ ତୋତେ ମିଳିଗଲା ବୋଲି ସ୍ୱାମୀର ସୁଖ ମତେ ଜମା ଭୁଲିବୁନି ଆଲୋ ମାଣିକ ଆଗୁ ନିଶ୍ଚୟ ଯାଇଛି ଏଇଟା କେ ତୋର ଏଇଟା କେ ତୋର କେମିତି ଜାଣିଲ ତା ବାଳ ଦେଖିକି ବାଳକୁ କରେନେ ହେନେ ମାନ ବାଳ ହଉଛି ଲକ୍ଷ୍ମୀ ବାଳ ମୋ ଅଧା ପ୍ରାଣ ବାଳ ମୋ ଜୀବନ ବାଳ ମୋ ଅଧା ପ୍ରାଣ ବାଳ ମୋ ଜୀବନ ବାଳ ମୋ ସୁଖ ସାଥୀ ବାଳ ହି ସପନ କେଜିକୁ 10,000 ବୁଲି ବୁଲି କରୁଛି ମୋ ବାଳ ବେପାର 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 ଆଜ୍ଞା ଆଜିକାଲି ବଙ୍ଗାଳୀ ଟୋକା ଯାକ ଆଜ୍ଞା ଭଙ୍ଗା ସାଇକେଲ ଖେଳନା ଗଣ୍ଡେ ହାତରେ ଡମ୍ବୁଟି ଧରି ପଳେଇ ଆଉଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ଡବ କରି ଗାଁ ଭିତରେ ପଇଛି ପଚାରିଏ ଝିଅ ବାଳ ଅଛି ଢାଳ ଆଣିଛି ଥାଳ ଆଣିଛି କଣ୍ଢେଇ ଆଣିଛି ଚଟେଇ ଆଣିଛି କଣ୍ଢେଇ ଦେବି ଚଟେଇ ଦେବି ବାଳକୁ ପଇସା କେଜି କି 10,000 ଟଙ୍କା भंगा मोबाइल की बाला भंगा मोबाइल कुकुड़ा पिला दउची ए बाड़ी खाए को निशा ही गला ता निशा टिके छोड़े दियो ता छड़े में एटा कोन पड़ची देखे कोडा एटा पालुडा देखे कौन है रे कौन सपना हमारे पुआ
ଶଳା ଜାଗା ଜାଗା କୋଉଠି ଦେଖୁନ ଯୋଉଠି ପଡିଲା ସେଠି ନାଟ ପକେଇ ଦଉଛ ଗାଈ ବଳଦ ବନ୍ଧା ଖୁଣ୍ଟି ଥିଲେ ଗାଁରେ ପଇଗଲା କଣ ହେଲା ରେ ମାରି ମାରିକି ମୋବାଇଲ ର ଡିସପ୍ଲେ ଫଟୋ ଦେଲାଣି ଶଳା ବୋଲଛି କଣ ହେଲା ରେ ତତେ ବେ କେମିତି ଲାଗୁଛି କହିଲୁ ମୋତେ ଏବେ ପୁରା କ୍ଲିୟର ଆଜ୍ଞା ଫାଟିଗଲା ତ ନିଶା ଛାଡ଼ିଗଲା କି ପୁଅ ବେକାରିଆ ହେଇଗଲା ଆଜ୍ଞା ନିଶା ଛାଡ଼ିଗଲା ଡିସପ୍ଲେ ଟା ପଳେଇଲା ଆଜ୍ଞା ଫିକି ଦେ କାମ ଦବନି ଫିକି ଦେ ବେକାର ଶଳା ଯାଉ ହେଲେ ରେ ପୁଅ ନିଶା ଛାଡ଼ି ଯାଇଥିବ ହଁ ପୁରା କ୍ଲିୟର ଆଜ୍ଞା କ୍ଲିୟର ଛାଡ଼ିଗଲା ସମସ୍ତଙ୍କୁ ଦେଖିପାରୁଛୁ ହଁ ଆଜ୍ଞା ନମସ୍କାର ଆଜ୍ଞା ହଉ ନମସ୍କାର ନମସ୍କାର ସମସ୍ତଙ୍କୁ ଦେଖିଲୁ ଆଜ୍ଞା ବାଜା ହେଲା ଗଜନାଥ କିରେ ଆରେ ଜଗନ୍ନାଥ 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 ଗଜନାଥ ନମସ୍କାର ଆଜ୍ଞା କେତେ ମହାପୁରୁ ସୁନ୍ଦର ବସିଲୁ ରେ ନମସ୍କାର ଆଜ୍ଞା ହେଲେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଦେଖିପାରିଲୁ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ତ ପଛପଟେ ଟିକେ ଦେଖିଲୁ ମୋ ପଛପଟେ ଗାଁଟା ଏପଟେ ଦେଖିରେ ବୁଲି ଟିକେ ବୁଲିକି ଦେଖିରେ ଏ ଆଜ୍ଞା କଣ ହେଲା ଆଙ୍କେ କାଙ୍କେ ହୋ ଆରେ ସେ ତ ଭାରି ଯା ଶଳା ବାହାର ଯା ତମାରି କାଟିଦେଲୁ ରେ ନଙ୍ଗ ନଙ୍ଗ ହଉଛି ଏଠି କାଟିଦେଲୁ କହିଲ ବାହାର ଯାଇଲି ଆରେ କାଟିଦବା ପାଇଁ କହିନି ସିଏ ହଉଛି ତୋର କୁଟୁମ୍ବ କୁଟୁମ୍ବ ଦେଖିଲେ ବଢିଆ ଆଉ ରାମଦାସ ଶ୍ୟାମଦାସ ଘଡି ହେଲା ଆଜ୍ଞା କେତେ ଘର ବୁଡେଇଲଣି ହେ ଭଲ ଦାସ କାଟିଆ ହଳ ଘଡି ହେଇଗଲ ଅଥର କାଟି ବସେଇଲ ନାଇଁ ରେ ତାଙ୍କର କଣ ଭୁଲ କହିଲୁ ନାଇଁ ଚାଲୁ ତମ ସଂସ୍ଥା ନାଇଁ ରେ ତାଙ୍କର ସେ ବାପାଙ୍କର ଭୁଲ କଣ ରେ ଆଉ କଣ ଆଜ୍ଞା ଆରେ ତୋ ସ୍ତ୍ରୀ ତୁ କହିଲୁ ବସିବେ ବୋଲି କହିଲୁ ତୋ ସ୍ତ୍ରୀ ଯାଇକି ତାଙ୍କ ପାଖରେ ଜାଗା ଥିଲା ବସିଲା ଜାଗା ଥିଲା ବସି ପଡିଲେ ସେ ବାବୁ ଗୁଞ୍ଚିବା କଥା ନା ନାଇଁ ନା କାଇଁ ଘୁଞ୍ଚିବେ ନା ତାଙ୍କେ ତ ବସିକି ନାଟକ ଦେଖୁଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ତ ଚାନ୍ସ ପଡୁଛି କେଣେ ଗୁଞ୍ଚିଏ ଚାଲୁ ଚାଲୁ ତମ ସଂସ୍ଥା ଚାଲୁ ଉଠବେ ଆରେ ପୁଅ ଦେଖୁନ ସେ ବୁଢା ବାବୁ କଣ ହିନ୍ଦୀ କରୁଛି ଉଠେ ବାକି ଏ ପୁଅ ତୁ ବୁଝି ପାରିଲୁ କଣ କହୁଛୁ ଆଜ୍ଞା ତୋ ପୁଅ ନା କଣ ରେ ଡିସ୍କୋ ଟାଙ୍ଗ ଆଜ୍ଞା ଡିସ୍କୋ ଡାଙ୍ଗୋ ତା ମମ୍ମି ଆସିଛି ହେଲା ଡାଙ୍ଗର ମମ୍ମି ହଁ ଆଉ କହୁନ ସେ ଚଳୁ ଆଜ୍ଞା ଏ ଡାଙ୍ଗର ମମ୍ମି କିଲା କଣଟା ହେଲା ମୁଁ ଯିବିନି ଯା ଆରେ ବିଲେଇ କୁକୁରକୁ ଡାକିଲା ବେଳେ ଡାକିଲା ଆସିବ ଆଉ କେମିତି ଡାକେ ଆଜ୍ଞା ମଣିଷ ପିଲା କେମିତି ଡାକୁଛି ମଣିଷ ପିଲାକୁ ଡାକିଲା ବେଳେ ଆଜ୍ଞା ହ୍ୟାଲୋ ହ୍ୟାଲୋ ମୋ ଚେପି ନାକି ହ୍ୟାଲୋ ମୋ କାଳିଆ ପୋଡି ହ୍ୟାଲୋ ମୋ ଢେଲି ଆଖି ହ୍ୟାଲୋ ମୋ ଦାନ୍ତରି ପାଟି ହ୍ୟାଲୋ ମୋ ସେଜ ମୁତୁରି ହ୍ୟାଲୋ ମୋ ଡଙ୍ଗା ହଗୁରି ତମେ ମତେ ସେମିତି କହିପାରୁଛ ତମେ ପରା ମୋ ସ୍ୱାମୀ ମୋ ଇହ କାଳ ପର କାଳେ ଶଳା ନଉଛି ଆଜ୍ଞା ଆରେ ମୋଟୁଛି ମୁଁ ଆଜ୍ଞା ଆରେ ତୁ ସିମିତି ଡାକିଲା ଆସିବ ଆରେ ସେ ହଉଛି କଟକ ସହର ଝିଅ କଟିକିଆ ପିଲାଟା ଆଜ୍ଞା କଟିକିଆ ପିଲା ତାକୁ ଟିକେ ମନୋରଞ୍ଜନ କରି ଡାକି ଆସିବ ମନୋରଞ୍ଜନ ଆଜ୍ଞା ଡ୍ୟାନ୍ସ ଗ୍ରୁପ ଡ୍ୟାନ୍ସ ବାଲା ଆଜ୍ଞା ଡ୍ୟାନ୍ସ ଗୀତ ଭଲେ ଡାକେ ଟିକେ ଆଜ୍ଞା ଶୁଣେ ତୁ ପାଖକୁ ଆଇଲା ସମୟ ଆଜ୍ଞା କାଟିଦେଲା ତମ ଘରକୁ ଯାର ଦୁଃଖ ସୁଖ ବୋଲେ କି ଦେଖିଲେ ସମ୍ଭାଳି ପାରୁନ କି ଆଜ୍ଞା ହେଲେ ରେ ଯୋଉ ମହାପ୍ରଭୁ ବିଷୟ ଡାକିଛୁ ସେ ମହାପ୍ରଭୁ ବିଷୟ କହିଦେ ଆଲୋ ମହାଭାରତର ମଧ୍ୟମ ପାଣ୍ଡବ ବୀରବର ଅର୍ଜୁନ ମହାପ୍ରଭୁ ଆସିବେ ସେ ଆସିବା ପୂର୍ବରୁ ଏ ଜାଗାରେ ଟିକେ ଦେଇ ପକା ଶଳା ଜାଗା ଜାଗା କିଛି ଦେଖୁନି ବୁଲଉଛି ଆଜ୍ଞା ତତେ କଣ ଦେବା ପାଇଁ କହୁଛି କଣ ଦଉଛୁ ଲୋ ଝାଡୁ ଦେବା କଥା ସାନ୍ତେ କହୁଛନ୍ତି ଝାଡୁ ମାରିବି ମୁଁ ଝାଡୁ ମାରିବି ଯେ ତୁ ମୋ କଥା ଶୁଣିବୁ ନା କହିଲ ତୁ ମୋ ମାଇପକୁ ମୁଁ ତ କହିତା ପରା ଲୋ ଆଉ କିଏ କହିତା କହୁଛି ନଖକୁ ମାଉଁସ ମାଇପକୁ ଘଇତା ମୁଣ୍ଡକୁ ଉକୁଣି ନାକକୁ ସିଙ୍ଗାଣି ଚଣାକୁ ପାକୁଡି କାଉ କିଏ ଛାଡ ଅଛି କି ଆଜ୍ଞା ତୋ କଥା ମୁଁ ଶୁଣିବିନି ମୋ କଥା ତୁ ଶୁଣିବୁନୁ ଶୁଣିବ କିଏ ଲୋ ନିଶ୍ଚୟ ଶୁଣିବି କଣ କହୁଛୁ କହ କହିବି ନା କଣ ଆଜିଠୁ ମଦ ଛାଡିଦବୁ କି ତୋ ବାପାର ଦଉଛୁ ବେ ତୋ ବାପାର ଦଉଛୁ ଦୀର୍ଘ 15 ବର୍ଷ ହେଇଗଲା ବାପା ମା ଭାଇ ଭଉଣୀ ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ସମସ୍ତେ କହୁଛନ୍ତି ମଦ ଛାଡେ ବୋଲି ତଥାପି ଛାଡି ପାରୁନି ତୁ କିଏ ବେ କିଣି ଆଣିବା ଟୋକି ମାରି ପିଇନା ଇଏ କହିବା ଆହୁରି ମଦ ପିଉଛି ପିଇବେ ପିଇବୁ ଝିଅ ପିଇବୁ ଦେଖେ ଉଠେଇଲା ତ ଛାଡିବନି कदापि हाथ का दांत जैसा है ना मर्द का बात ऐसा है पियूची पीवी बड़ी ख्या जगनी ख्या
तू हेले माइकिनार बळ जानिनु जेतळे ये भाई ये भगवान जुआर करदिलो ए नाही ये बापा जुआर करदिलो तेते जुआर करती मारना लो माध्यमा मोर जीवी बैंक नोट ले नोट छाड़ दे मो तो छाड़ दे तू छाड़ो नहीं बाजिला नहीं आप नहीं छाड़ दे बापा हां तो माई पकेलो कर तू मो माई पो माउट जानि पार न संगात दुआर करती मो तो छाड़ दे छाड़ दो आ गंजेई धुआ गंजेईटा पुण्य पर्व दिन मेला हेले नगे दूज तीन नाथ मेला ए नाही आई बोपा ये भगवान केडे मूलो काडुची संगाते ए बोपा एडे मूलो काडुची छाड़ देबी मूलो मूलो ध ना बांकेडा हाई जियो मुळू कोण हला रे मूलो काडू केबे खाइनु रे पुओ एडे मूलो काडुची जो लागुची बाजी हां अफिमा केते मुगो पिरी एती नाही नाही ए बोपा छाड़ देबी छाड़ी भी ते जुआर करती छाड़ देबी मारना आ गुडुडु सुटू सुटू जदी छाड़ देबी मुहले पुटू तू मर जा क्या हला तू मरी जा तू था रही किरी बड़ दौड़ रे चुनुनी पुबू तू बंचता पानी पकौ नाइलो तू बंचता हमरो कादगियारी पांच भण बिले रे नंगल कंडी धरबू अरे बाड़ी खा जगनिखिया मु मल्ले तो केतडा में पकरू रे तू मरी गले तो भौणी जानि बिलो से मले तो माउसी रे झियो से मले तो पीसी रे झियो से मले तो मामू रे झियो से मले तो मामू को मो मामू आनी कोन करू तो मामू गाणी मु मूला बाडे बसई घास चंचईगी जांचुनु तू जांचु से मले तो माउसी की से मले तो मां को से मले तो सासू को से मले तो ननद को अरे हे केते हो पीजो रे बुआ केते आज्ञा तीन लिपि जा और तीन हो छे आज्ञा तीन डे पीजो हां आज्ञा तीन डे पीजरे का एतनी हो तो कोन करे आज्ञा बेसी बिले जानि पर न आज्ञा निसे बोल रे मुंडो ठीक रोने आज्ञा गोटे घसी दे बुआ घसी दे घसी दे ठीक हेला हां आज्ञा ठीक हेला हां हेला ता मागी सासु तोर कोन हबो ता सासु मो माई पहबो एनी प्रॉब्लम ता सासु तो माई हबो ता ननंद साली हबो हिसाब जानी तो कोन लागे जगा रेकॉर्ड कर रखलानी क्या करियो घर गला सब सुनाइबे नाम घरु जाने तम घरु जा सुनो अरे ता सासु जे से तोर मां ता सासु मो मां हां एते बो करी आनला तार ननंद तोर भौणी हां हां भूल हेला आज्ञा भूल होला जानि पाले मत निसारे तू माग मध्य माई पो कर देले आज्ञा तेणु करी निशा आदि तू छाड़ी दे मु छाड़ले कोन तू नहीं तू छाड़ीबो समस्त हमर भाई जने कि आज्ञा मोलुर देइनी बोल दोला निशा वाले रे केते जुआर करतिलो मद छाड़ दे गंजे छाड़ दे सुटू छाड़ दे अफिम छाड़ दे खाई केनो बंची किन दिलो घुओ खाउनु घुओ खा न घुओ भाई ना गो के खायो तमे खायो संगाते नाही नाही बेला गो खा आमी क्या घुसुरी गो खाऊ सुने खाया जिनस कोन कहले खाऊ हम मनीष पिला साग खा हां पखाळ खा ता संग को मूला चला मूला के खाइबो माटी तळ जिनस डॉक्टर मना कला डायबिटीज हे गेलानी मना कला आज्ञा जाऊ टिके खा बोले डायबिटीज रोगी भलो ना ना आज्ञा जाऊ खाइले मते जाऊ खा डॉक्टर कहला आज्ञा उमा शंकर मिश्र पाखु जाइतली आज्ञा शुगर टेस्ट कलु डायबिटीज बाहला आज्ञा जाऊ टिके खा कहला मो माइग्रेन रोग अछि आज्ञा पेट फुलै दुची पिठा पणा तेल मसला भुजिया तो खायो बेले गैस्ट्रिक रु पेट फुलै दे जाकु संतुला खा बेला आज्ञा नाउ एडे मोटा रे आज्ञा मो माइबु को नाउथिले भलो मते जाउथिले भलो आज्ञा किए कोडा खाई गिरी चलुचु सुने तो कथा सब सुनिबी तते जुआर करछे जगह झाड़ू मारे झाड़ू मार देबी ना मारे मारे झाड़ू मारी मारी गला मदिन पंडे कंचन रे बन्नो दुकान बहुल मारा मुड़िया खाउ त पकौ दिए केते मन्ना करले नाटो ना अरे
किए शुणेनी आज तो ठेला गाड़ी जानी रे आज्ञा गाड़ी कुआडे गहली जानी आज्ञा भोजी खाउतले से साई मोहरे तो ठेला गाड़ी आनी आज्ञा सेडा नो ओटे काम करे कोन करी आज्ञा डस्टबिन कोड छिवो देखिरी पकई दे जा अलिया आवर्जना जाको पकई दे डस्टबिन रे पकईबो ओ देखो देखो कोन सीधा डस्टबिन सकाळु काट दे आज्ञा अरे सेडा कोन डस्टबिन रे क्या कहलो आज्ञा ए काम सरला मामूल मागे जिबा आज्ञा कोन मामूल आज्ञा मामूला में शाम को देवी हां शाम को देवी कहलो ए हां तोते मु से दिन कहली तथापि मो कथा जाननु कि बुझुनु एते क्या कथा लो तो कथा मु सुनछि मो कथा तू किंदी सुनुनु ल कोन हां सामके बे सामके को सामके कहू ना नहीं सामके साम नब पैसा सोला केडे धंदा चलै छु एटे नब पैसा साम पैसा नब काम करिया हम कोन हेति लागु तू कहि कोन हेति हां कोन हला साम ज्ञान पैसा नब साम सोला के तू रह सामको तो के पैसा कहला तते हां के कहला आज्ञा आज्ञा कोन हला काम किए करला काम तुम जे लोग टिके रो काम तू कर मु करली हेले मामूल ला के नबो संध्या को देवी कागा संध्या को देवी हे को दबो नै हेलो ए सोला केडो रखियो का मूली काली काम किए करला काम किए करला तू गलो बुरुपड़ा रे तो गां बुरुपड़ा रे गोटे माइप रखुचु आ थरा मते नाटक धरि के आइलु मते गोटे माइप करलु आ थरा भी संध्या के लोग के कहले लो भाई ए गानो के ए चटे झोर गोट के कहले मर्जी रो के कहले लो के कहले मास्टर हां मास्टर के कहले मास्टर को मास्टर कोन हला कोन हला कोन कौन हिंदी कहू आज्ञा कोन हला आखते रहरे कोन हेति कोन जानो संध्या को संध्या दिले मोर के संपर्क थिला बुझी बेले अरे तते कहली तू बुझिलो न कि ताको कहली से बुझिलानी मु कोन कहली बुझिलु ए कोन कहली जानिलु बेला गुडे को देबी सोला तू जाननु कि मु बुझुनी एको नो नो केते उठु सोला याडा शांत कहउती कोन दिन रे जाको बेलु को नो हां नैली बुझलु हां जिमिंदी बेलुला बुड जीवो उड़ी जीवो सिमिंदी हमर पेड़ रे कोई जी होबे हां शांत एबे कहउछ बेलु को ना काली कोई ओपे पेड़ी के ना तुम पेड़ी के नन्ने उनो आगे एबे दबा हम जु अरे गोटे काम करे कोन करू आगे हमर एटे तो किछ काम करनु से आज्ञांगर दांड सफा करछु एटे आज्ञा एटे बरपंदी हां ए आंक दांड की जो बापा कहती तांको मागी दे